નમસ્કાર દોસ્તો સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ ઓશન કોચિંગ ક્લાસીસ પર મિત્રો આજે આપણે ધોરણ નવના હિન્દી વિષયની જે વાર્ષિક પરીક્ષા બે હજાર ચોવીસ લેવાની છે તેનું જે મોસ્ટ આઈએમપી પ્રશ્નપત્ર છે તેના સંપૂર્ણ સોલ્યુશન જે છે તે આ વિડીયોની અંદર જોવાના છે મિત્રો આપણી આ ચેનલ ઉપર ધોરણ નવના બધા જ વિષયના જે મોસ્ટ આઈએમપી પ્રશ્નપત્ર છે તેના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફ બંને મુકાઈ ચૂક્યા છે તો આ વિડીયો અને પીડીએફનો અભ્યાસ કરવા માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે જરૂરથી તેનો અભ્યાસ કરી લેજો સાથે સાથે આપણા વોટ્સઅપ ગ્રુપમાં પણ જરૂરથી જોડાઈ જજો જેથી કરીને આવનારા તમામ વિડીયો અને પીડીએફની લિંક તમને વોટ્સઅપ પર પ્રાપ્ત થતી રહે ચાલો તો શરૂ કરીએ આપણે ધોરણ નવના હિન્દી વિષયની જે વાર્ષિક પરીક્ષા છે તેનું સંપૂર્ણ સોલ્યુશન કુલ ત્રણ કલાકનું પ્રશ્નપત્ર રહેશે અને એસી ગુણનું પ્રશ્નપત્ર હશે જો જુઓ নিম্ন લખિત પ્રશ્નો કે ઉત્તર sahi વિકલ્પ ચૂન કર दीजिए જેના કુલ 3 માર્ક છે એમાં પહેલો સવાલ પહરેદાર કા હત્યારા કોન થા તો જવાબ આવશે સમ્રાટ અશોક બીજો મહાત્મા ગાંધી કો લોકો ક્યાં સમજે છે તો જવાબ આવશે વિકલ્પ બી ભગવાન કા અવતાર ત્રીજો ગોવર્ધનદાસ કો નગર કા ક્યાં નામ બતાયા ગયા તો જવાબ આવશે અંધેરી નગરી নিম্ন લખિત પ્રશ્નો કે ઉત્તર એક એક વાક્ય મે લખીએ જેના કુલ 2 માર્ક છે એમાં ચોથો સવાલ શિખર ગલા ફાડ કર ક્યાં ગાને લગા तो शिखर गला फाड़कर गाने लगा गांधी जी का बोलबाला दुश्मन का मुख काला पांचवा सवाल लेखक को ग्वालियर क्यों जाना पड़ा लेखक को एक डॉक्टर से मिलने के लिए ग्वालियर जाना पड़ा निम्नलिखित प्रश्नों के उत्तर दो तीन वाक्यों में लिखिए जेना कुल छह मार्क्स छठो सवाल कालिदास की अज्ञता किस बात से प्रकट होती है निरक्षर कालिदास पेड़ की जिस डाल पर बैठे है उसी को कांट रहे थे उनसे इसी कार्य से उनकी अज्ञता प्रकट होती है घर के सदस्य बाहर गए तब शेखर ने क्या किया घर के सदस्य बाहर गए तब शेखर ने घर के सभी कमरों में से विदेशी कपड़े लेकर नीचे एक खुली जगह में इकट्ठे किए उनके ढेर पर मिट्टी का तेल डाला और आग लगा दी लोगों में महान मूल्यों के बारे में आस्था क्यों हिल गई है आजकल ईमानदारी और परिश्रम करके जीविका कमाने वाले श्रमजीवी पिस रहे हैं और जूठ तथा फरेब का रोजगार करने वाले फल फूल रहे हैं इसलिए लोगों में महान मूल्यों के बारे में आस्था मिल गई है निम्नलिखित प्रश्नों के उत्तर छः सात वाक्यों में लिखिए जिन्हें कुल आठ मार्क्स है मजुहे नवमों सवाल गोवर्धन दास ने खुश होकर अंधेरी नगरी में ही रहने का फैसला क्यों लिया तो अंधेरी नगरी में टके से मिठाई मिलती थी गोवर्धन दास को मिठाई खाने का शौक था अंधेरी नगरी में रहकर वह कम पैसों में भी भरपेट मिठाई खा सकता था इसलिए उसने अंधेरी नगरी में ही रहने का फैसला किया तार पक्षी सवाल विक्रमादित्य कौन थे उनके शासन में समाज और साहित्य की कैसी उन्नति हुई निम्नलिखित वाक्यों का आशय स्पष्ट कीजिए तो विक्रमादित्य उज्जैन के राजा थे अनेक राज्य में प्रजा सब प्रकार से सुखी थी देश वैभव संपन्न था साहित्य और कला का अभूतपूर्व उत्कर्ष था इस युग में एक से बढ़कर एक कवि साहित्यकार संगीतकार और वैज्ञानिक उत्पन्न हुए संस्कृत भाषा की खूब उन्नति हुई राजा विक्रमादित्य ने समय समय पर सोने के सिक्के चलाए विक्रम संबंध भी उन्होंने ही चलाया इस प्रकार राजा विक्रमादित्य के शासन में देश के सभी क्षेत्रों में प्रगति हुई अगर सवाल अंधेरी नगरी चौपट राजा टके से भाजी टके से खाजा मूर्ख राजा के राज्य में अच्छे बुरे साधारण विशेष उचित अनुचित में कोई अंतर नहीं होता खाजा जैसी मंगी मिठाई भी भाजी के भाव बेची जाती है न्याय अन्याय में भी कोई फर्क नहीं रखा जाता राज्य में सब जगह अंधेर ही अंधेर दिखाई देता है बारहवा सवाल बीमारी अमीरों की आ, बीमारी अमीरों की हर मजदगी है गरीबों को उसे अपने पीछे न लगाना चाहिए तो बीमारी अमीरों का हर मजदगी है वे बीमारी में काम न करने का बहाना बना लेते हैं ऐसे होने के कारण उनकी यह काम चोरी चल जाती है गरीबों को तो रोज मेहनत करके रोजी कमानी पड़ती है वे बीमारी के नाम पर काम नहीं करेंगे तो उनका गुजारा कैसे होगा इसलिए गरीबों को बीमार होने से बचना चाहिए त्यारछे अगर निम्नलिखित प्रश्नों के उत्तर सही विकल्प चुन कर दीजिए जेना कुल त्रण मार्क्स यहाँ जुई आप तेरमों सवाल मनुष्य की आत्मा में किसका वास है तो जवाब अवश्य भगवान का कबीर के अनुसार भगवान कहाँ है तो जवाब अवश्य हमारे मस्तिष्क में संसार राम को किस नाम से जानता है तो जवाब अवश्य विकल्प डी तपावन निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखिए जेना कुल बेमार्क्स सोलमों सवाल कवि की दृष्टि में सर्वाधिक महान कौन है तो कवि की दृष्टि में सर्वाधिक महान मनुष्य है मृग कस्तूरी को कहाँ ढूंढता है तो मृग कस्तूरी को वन में इधर उधर ढूंढता है तो वार्षिक परीक्षा बेहजार चौबीस खास उपयोगी एवं मोस्ट प्रश्न पत्र તૈયાર કરેલા છે આ મોસ્ટ પ્રશ્નપત્રની પીડીએફ જો તમારે જોઈતી હોય તો નંબર આપેલો છે આ નંબર ઉપર કોન્ટેક કરી સંપર્ક કરી અને સમગ્ર સોલ્યુશનની પીડીએફ તમે મેળવી શકો છો સાથે સાથે અત્યાર સુધીની જેટલી એકમ કસોટીઓ લેવાય છે તેમની પણ સંપૂર્ણ સોલ્યુશનની પીડીએફ તમે મેળવી શકો છો નિમ્નલિખિત પ્રશ્નો કે દો તીન વાક્યો મેં ઉત્તર લીખીએ જેના કુલ છ માર્ક છે અઢારમો સવાલ જ્ઞાન ઓર પૃથ્વી કી કેસી સ્થિતિ હો રહી છે तो ज्ञान अपनी गहराई खो रहा है पृथ्वी दुख के समुद्र में डूब रही है उगनीसवां सवाल मनुष्य को कौन सा वरदान मिला है तो मनुष्य की आत्मा में स्वयं भगवान रहते हैं इसलिए अब उसके प्राणों को उम्रता एक उम्रता का वरदान मिला है संत की सेवा करने से क्या लाभ होगा संत का हृदय पवित्र होता है संत भगवान का ही रूप है उसकी सेवा करने से जीवन में कृतार्थता असार सफलता प्राप्त होगी निम्नलिखित तो प्रश्नों के उत्तर छह सात वाक्यों में लिखिए सवाल मनुष्य के लिए कोई भी कार्य असंभव नहीं है काव्य के आधार पर अपने विचार प्रकट कीजिए तो मनुष्य अत्यंत समर्थ प्राणी है वह चाहे तो पहाड़ों को फोड़ सकता है वह चाहे तो नदियों के प्रवाह की दिशा बदल सकता है वह मिट्टी से अमृत निचोड़ सकता है इस प्रकार मनुष्य हर असंभव कार्य को संभव बना सकता है कबीर ने संतोष की महिमा किस प्रकार बताई है कबीर कहते हैं कि मनुष्य को लालच के झाल में नहीं फेंसना चाहिए जो कुछ भगवान ने उसे दिया है उसी में संतुष्ट रहना चाहिए मनुष्य को गाय हाथी घोड़े तथा खाने खान से मिलने वाले बहुमूल्य रत्न मिल जाए फिर भी धन संपत्ति के लोभ से वह मुक्त नहीं हो सकता जब तक यह लोभ है तब तक उसे सुख शांति नहीं मिल सकती यदि मनुष्य जो कुछ उसके पास है उसी में संतोष माने तो सभी तरह के धन उसे मिट्टी के समान तुच्छ लगने लगेंगे उसे अनुभव होगा कि संतोष से बड़ा कोई धन नहीं है निम्नलिखित काव्य पंक्तियों का आशय स्पष्ट कीजिए जेना कुल गुरु सा मतिमान पवन सा तू गतिमान तेरी नभ से ऊंचाई उड़ान है मनुष्य के पास बुद्धि की कमी नहीं है उसके पास बृहस्पति जैसा प्रतिभा है वह वायु जैसी गति रखता है वह चाहे तो आकाश में ऊंचा उठ सकता है कवि कहना चाहता है कि यदि मनुष्य अपने अंदर छिपी शक्तियों को जागृत कर ले तो उसके लिए कुछ भी असंभव नहीं है। ત્યાર પછી 24મો સવાલ દેવ દનુજ મુની નાગ મનુજ સબ માયા બિબસ વિચારે તિનકે હાથ તુલસીદાસ પ્રભુ કહા અપનપો હારે તો હે ભગવાન રામ દેવતા રાક્ષસ મુની હાસી વૃક્ષ યવન દેવતા આદિ સબ માયા કે વશી ભૂત હૈ ઇનમે मुझ जैसा मुझ जैसों के प्रति अपनापन नहीं हो सकता इसलिए इनसे किसी तरह की सहायता की आशा करना व्यर्थ है, है प्रभु म्यार हित केवल आप ही है मुझे जैसे भक्तों का ख्याल केवल आप ही रख सकते हैं इसलिए आपके सेवा में और किसी भी शर्म में जाने की बात नहीं सोच सकता निम्नलिखित शब्दों के समास पहचान कर लिखे जना कुल बेमाक्ष नवरात्रि तनुथाश तत्पुरुष समास रात दिन तो

निम्नलिखित कहावत का अर्थ लिखिए अंधेरी नगरी चौपट राजा जहाँ कानून और व्यवस्था का कोई पालन नहीं होता मुहावरों का अर्थ लिख कर वाक्य प्रयोग कीजिए मोल लेना यानी किसी कार्य का परिणाम भुगतना मुंह काला होना यानी कि अपमानित होना त्यारत्रु कहू से पंदर गांधी सदन जवाहर रोड राजकोट से देवेश अपने मित्र राकेश को अपने स्कूल में मनाए गए वार्षिक उत्सव का विवरण લીખ ભેજતા હોય તો અહીંયા તમે જોઈ શકો છો કે આપણને એડ્રેસ આપેલું છે અને ત્યાર પછી આખું સમગ્ર પત્ર જે છે તે આપણને દર્શાવવામાં આવેલો છે તમે જોઈ શકો છો ત્યાર પછી નિમ્નલિખિત ગદ્યાંશકો પડકાર નીચે દઈએ ગયા પ્રશ્નો કે ઉત્તર લીખીએ જેના કુલ ચાર માર્ક છે તો અહીંયા તમે જોઈ શકો છો કે આપણને પેરેગ્રાફ આપેલો છે એના ઉપરથી જોઈએ આપણે કેટલાક પ્રશ્નોના ઉત્તર શિક્ષક કે ઉપર કોણસી જિમ્મેદારી હૈ તો ભાવિ નાગરિક નિર્માણ કરને કી જિમ્મેદારી હૈ योग्य सैनिक किसके द्वारा बन सकते हैं तो शिक्षक के द्वारा योग्य सैनिक बन सकते हैं हमारे अहिंसक आंदोलन ने दुनिया को क्या दिखा दिया है हमारे अहिंसक आंदोलन ने दुनिया को दिखा दिया है कि शिक्षक सैनिकों से कहीं श्रेष्ठ है शिक्षक का शस्त्र कौन सा है तो आत्मबल मित्रों धोन नौ वार्षिक परीक्षा बजार चौबीस में आपस्ट प्रश्न पत्रों तैयार करेला है આ પ્રશ્નપત્રના સંપૂર્ણ સોલ્યુશનની પીડીએફ આપણી ચેનલ ઉપર ઉપલબ્ધ છે વોટ્સઅપ પર પીડીએફ જોઈતી હોય તો નંબર આપેલો છે સિત્તેર છેતાલીસ બાવીસ બાવીસ ચોપ્પનના નંબર ઉપર કોન્ટેક્ટ કરી સંપર્ક કરી અને સમગ્ર સોલ્યુશનની પીડીએફ તમે મેળવી શકો છો સાથે સાથે અત્યાર સુધી જેટલી એકમ કસોટીઓ લેવાય છે તેમના પણ સોલ્યુશનની પીડીએફ તમે મેળવી શકો છો નિમ્નલિખિત વિષય પર લગભગ દોસો શબ્દ અમે નિબંધ લીખીએ જેના કુલ આઠ માર્ક છે તો પહેલું આપણને અહીંયા આપેલું છે હોળી તો હોળી વિશે તમે જોઈ શકો છો કે આપણે સરસ મજાનો નિબંધ અહીંયા તમારી સમક્ષ રજૂ કરેલો છે ત્યાર પછી તેના અથવામાં છે મેરા પ્રિય ખેલ તો મેરા પ્રિય ખેલ વિશેનો પણ સરસ નિબંધ અહીંયા તમે જોઈ શકો છો આપણે રજૂ કરેલો છે તો મિત્રો આ તમે હિન્દી વિષયનું જે ધોરણ નવનું વાર્ષિક પરીક્ષાનું જે મોસ્ટ એમ્પી પ્રશ્નપત્ર હતો તેનો અભ્યાસ કરો આપણી આ ચેનલ ઉપર ધોરણ નવના બધા જ વિષયના મોસ્ટ આઈમ્પી પ્રશ્નપત્રના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફ બંને મુકાઈ ચૂક્યા છે આ વિડીયો અને પીડીએફનો અભ્યાસ કરવા માટેની લિંક તમને નીચે ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે જરૂરથી તેનો અભ્યાસ કરી લેજો વિડીયો પસંદ આવ્યો હોય તો લાઇક કરવાનું મિત્રો સાથે શેર કરવાનું અને સરસ મજાની કોમેન્ટ આપવાનું ભૂલશો નહીં